अभी अभी मुन्ना मास्टर ने पेश किया। क्या किया? बूढ़ी के कमर अमर हो जा, तू ही लभर एक नंबर हो जा। इसी तरह बांठा भजन सुनने के लिए 100 तक टूटी दबाते रहिए। इसीलिए इतना सुंदर सुंदर भजन सुनने के लिए अच्छा रुदल भैया हाथना श्रोता समाज सब जुटल बने मेलवा के बढ़ौले रहम भैया। सुमिरन वंदना में हम दूगो सुमिरन गा के बंद कर देनी हम। आई सुमिरन का कर दिले पहले माइक ले ले हम तो हमरा कहते रहे कि बेटा पहले इनका से पूछल जाओ कि सुमिरन गावे से पहले तू एगो माता रानी के स्थान पर आइल बारो आ एको गो स्तुति तारा मुंह से ना निकलल होय व्यास रहे दे इतना मारेंगे ना खानी बिक देबो मार के गिरा देम सो। हाँ तो ना जल्दी तू सिमरन गा ले लो। अब रउआ सबे आदेश दी कि ई जौन बोलले बारे ओकर हम जवाब दी कि ना दी। हां जी महाराज दे दी और सबे कहब त जवाब दे। अरे महाराज अरे आदेश बा तल्ली हई कहत रहे जे गौ नई गावे आइल बारो हाय पाहुन के नहीं चिन्हत। अच्छा ई बताई एजा सार पाहुन के कौन बात रहल हो मननी पाहुने के चिन्ह जाए तब पाहुन सब कर होले। अच्छा हमार भैया चेहरवा सब एजा जुटल बने हमनी के बहिन अगर बियाह तो कहीं बियाह करम से तो पाहुने न कहीं है लेकिन ई सरवा केहू के सार होइले ना। अरे ये अपना अरे रहो ई सरवा केहू के सार होइले ना तू कहे काहे नहीं खजना ना रे एकर बाबू त एकरा फुआ के टिक के रख ले अपने बहिन फुए के एगो जवाब में तार काम खत्म कर दे। एकरा बादो कहता रहे कि नचनिया के मतलब का हो नचनिया देखी नचनिया हसन होखे के चाहिए तो उन्हें के नचनिया का दू मोट आइल बिया। अच्छा ये भाई तू गौ नई गावे आइल बारो आखिर नचनिया कैसे तू परिचय देता रह जैसे बुझाता कहता रह कि हमरा बहिन के मुंह देख ले। हमरा बहिन के गर्दन देख ली बहिन के हमरा आंख कटी देख ली छाप देख ली के अब तो हमरा यही पर शौक हो जाता जाने। पहले माने मनीष भैया एक भोरे विदाई नहीं खे देवे के पहले गौनई गावे आइल बारो तो तू दारू पी के काहे आइलो हो। जब तुमको पता था कि आज तुम्हारे साथ तुम्हारे फूफा गाने के लिए आ रहे हैं आई ओ नचनिया मैंने ई नचनिया में उहे फर्क बा उरा तो हर नाची आ ये खाली हंसी तो बराबरे बा। हमने के भैया गड़िया नहीं खेला रोड पर जे करबे रोड पर गाड़ी बा कमेटी के आदेश बा कि तनी गड़िया के हटा ले जे गाड़ी निकले वाला बिया लेकिन अब हम समय दिया ना करे। अच्छा बताई कितना फालतू बा एकर सुनिए चैता के स्तुति हम जब रहा हो चैता में हम कहले रहनी कि अबला भवानी मैया तबला बजावेली तो तारा स्तुति कोई चाहत रहला कौन चीज पूर्व में सुमिरी ले उगला सूरज देव के पश्चिम में दुजिया के चांद रे चैता ई काहे ना भइला दारू पी के गइल बरो अब तब मुंह से बावरे आवत हमरा एमे अच्छा हम मंडलिया में एक जना बोलत रहे ओकरा के मने को दे नाउ ना हवे एने से कसाई तो भर पेट हो जाई ऊपर गेल बा को दे ना तो ओकरा के हम ऊ को देबे बरा नु जो ओकरा से बिना से झाले ना धरे
दिखाई ये संजय सिंह बाघ हो गए। अच्छा प्रसंगो गावे के बा भैया हाँ जी तनी आदेश क देव को होई ना जे ओकर कथा प्रसंग भी होई बात परसों आकि खाली चैते वाला कार्यक्रम रही खाली चैत में मारी। चैता आ चैत के लयदारी हाँ खाली खाली चक सिलेंडर पक पक। सावरिया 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 तारा ढेर बात का हम जवाब अभी नहीं देत का है एक तल तनी हम देख ले खाली हाँ एकरा बाद दिया अब तनी हई लोगवा आइल बा हाँ ए जब पैसा नु खर्चा भइल बा हाँ जी हैं हाँ जी एक तल में आधा लोग के कह देलो हाँ धन भाग राउर हाँ जी। देखिन ब्यास के क्वालिटी होखे के चाहिए चाहिए कुछ ब्यास बा कि लोग के जुटावल भी क्वालिटी हो हाँ आ कुछ ऐसन भी ब्यास होखे के कहीं कि लोग के भागावलो क्वालिटी हो हाँ वो एगो कलाकारी है हाँ यार बाकी सब इसमें ना पावल जाला। लगलो हो कहे कौन चीज का जो मुकेश यादव से गावे आइल बारो हाँ यादव किसे कहते हैं तुम्हें पता है ओए हे! हालांकि जादवे हवा पक्का आरजेडी हैं हम ध्यान दियो हाँ यादव किसे कहते हैं किसे? यश से यशोदा द से देवकी देवकी, वो से वासुदेव वासुदेव, जिनमें तीनों का गुण हो उसी को यादव कहते हैं सही बात वही सब बात बतावे के चाहिए। हाँ महाराज बताओ नहीं खान बताओ नहीं खान हाँ बाघ प्यास बेटा क्या करने आया है हाँ भैया हाँ, इहो आवत रही एकदम चला दे चला हजारों हजार रुपया हमारे भैया दल बनी वाह बाबू हरे हरे कहला से सबके उतर जाला होई बैलो ना तोरे जेकरा कोन हमें पहर बा गंगा के न होइला से सबके उतर जाला हई बेंगवो ना तोरे जे कर गंगे जी में घर बा सही बात तो एगो तनी भजन हाँ आ एगो एकरा बाद लयदारी आ फिर चैता चैता औ और नचनिया लेल बारो हाँ पंचगरमिया पारी लेके घूमत और वो वीडियो लाइक ठीक बिया अरे बारे ओकर ना चला है कर हंस भजन के भाव हो